राम राम सा। आज म्हारी हगली बहना ने राम राम। जको बहना म्हारे चैनल ने सब्सक्राइब कियो, उन्हें बहुत बहुत धन्यवाद। आज इणी तरीके हूँ आप मने आगे बढ़ाओ। आप जरूर, कई के म्हारे चैनल ने सब्सक्राइब आप जरूर करो। आप इतनी लोगों ने मुझे सब्सक्राइब किया, बहुत बहुत धन्यवाद। मैं बहुत खुश हूँ आपरे माथे। तो मैं आपने आज मैं तुलसी माँ री कहानी हुणाऊँ, तो आप तुलसी माँ री कहानी म्हारी जरूर हुणजो। तो एक गांव रे मायने एक डोकरी होती, गांव ने मायने एक डोकरी होती, जको वा डोकरी कई है के आपरे तुलसी रो पूजा पाठ करती, अने काती आवे जन काती रे महीने वा तुलसी माँ री पूजा जरूर करती। तुलसी माँ री पूजा हूँ वा बहुत प्रसन्न होती डोकरी। तो वा आपरे काती नावती जरा आपरे तुलसी री पूजा करती, अने काती नावती। तो वा सुबह उठ ने आपरे हिनोन हपाड़ो कर ने आपरे तुलसी माँ रे जान पूजा पाठ करती, दियो करती, अगरबत्ती करती, तुलसी माँ री बात हुणती, अन आपरे नेम होतो जको आपरे पूजा पाठ करन पानी पा तुलसी माँ ने पछे हाथ जोड़ ने आ जाती। तो वा आपरे डोकरी कई है तुलसी माँ पूजा करती के डोकरी तुलसी माँ कनो आशीर्वाद मांगती के हे तुलसी माँ के मैं थारी के पूजा करूं अन थने के हरी भरी राखूं, पानी नहूं के मैं लगती जको के मने के की न की तो के मने के तुलसी माँ देवजो के। मने के कई तुलसी माँ कहो के भाई थने कोई देऊं के। मने के बापजी के मैं इतनी के यो के थने के मैं तुलसी माँ मैं थारी इतनी सेवा करूं अन मैं पूजा पाठ करूं अन मने के कई न कई दो के। तो के तुलसी माँ कहो के भाई डोकरी थने कई मांग के, थने कई देऊं के। तो के कहो के मने के पालने में पुत्र दो, अन गोडो हुणो राज दो, कृष्ण जी री खोन दो, चंदन री खाट दो, मने वे तुलसी माँ के मने अन्न धन के सब दो के। तो के भाई के तुलसी माँ के भाई दे देऊं के, हेंग दे देऊं के, पण एक चीज भाई तुलसी माँ मन रे माय यो शंके में पड़ गया के भाई हेंग आपे इने डोकरी ने दे देवो, अन कृष्ण जी री खोन कटू लाऊं, कृष्ण जी री खोन के भाई किस्मत हुवे के जको नहीं मिले के, जको के के मैं कटूं के लेन आऊं के। तो बा आपरे डोकरी काती नाई जद तुलसी री पूजा करी, पूजा पाठ करे, पानी नोवे, तो ही वा तो तुलसी तो कई है हुकी हुकी जावे। तुलसी माँ तो हुकी हुकी जावे ने डोकरी आपरे पूजा करे, ने पूजा कर कर उन बात हुणन आपरे लगती वा कहन जावे के हे तुलसी माँ गोडो हुणो राज दो, कृष्ण जी री खोन दो, हेंग मांगे। तो भाई तुलसी माँ मन में शंका करे के भाई हेंग इने डोकरी ने केड़ा मारे देवनी बस री बात है, पण के कृष्ण जी री खोन कटू लाऊं। तो ई वा तुलसी माँ तो मन में यो हंको करे, टेंशन करे मन में, मन में संतोष में पड़िया जको हुका हुका जावे। तो एक दिन कई है कृष्ण भगवान महाराज आया, कृष्ण भगवान जी आया ने कहे के हे तुलसी, इतो के लोग के थने के थारी पूजा पाठ करे, पानी नोवे, हरी भरी रहणो चाहिए थने के, जको तू तो के हुकी हुकी जावे के एड़ो कई हुयो के? के भगवान के कई केवे जेड़ी बात ही कोन के, कई के केऊं थने के। तो ई के कई न कई तो होला तुलसी माँ के, बताओ सरी के। एड़ा के थे हुका हुका जावो के। तो के मैं एक तने बात कहूं के भाई, एक डोकरी है जको के रोज ने काती नावे, काती नावे जण के मारे के अटे आवे जको के मारे के फू काढे, मारे हेंग नीचे फू पड़ियो रहे, कचरो दूजो काढ दियो करे, मारे में पानी नोवे। हाँ, बा डोकरी है जको डोकरी के मैं मांगू के जको मने थाने देवणो है। तो मैं तो कई केंद्र हेंग चीज बा डोकरी मांगे जकी उनी पूरी के मनोकामना पूरी करूं, अन री खोन कटू देऊं। कृष्ण भगवान री खोन के भाई मारे बस री बात है कोन। तो के आ ईज बात है। तो के इन बात रो होच थे मती करो, वो आप मैं आप कर के। डोकरी जावे, जण मने कह दीजो के हूँ आ जाऊं के। तो के वा ठीक है। तो वा आपरे यो करते करते भाई वा डोकरी वा पानी हींचते वा घर जावती लागी भाटे री ठोकर जक डोकरी तो आपरे गी परी। सरगापुर गी परी डोकरी तो। सरगापुर गीन के भाई उन डोकरी रे एक ही बेटो ने एक ही बहू, तो आपरे गांव घेर भेळा करिया है। तो भाई उन डोकरी ले जावण नी, भूमका में ले जावण नी टेम हुई, भूमका में ले जावण नी टेम हुई, इनके डोकरी तो भारी होगी। हवा तो वा 100 मुंडी हमें डोकरी क्या ऊंची आवे, 100 मुंडी डोकरी ऊंची नी आवे, तो ऊंची नी आवे तो हेंग गांव बीजा हेंग खपिया जक ऊंची नी आवे। तो भाई कृष्ण भगवान ने ठा पड़ियो के भाई हाँ डोकरी तो के आज गी परी के। तो भाई कृष्ण भगवान आपरे साधु रो भेष करन आया, साधु रो भेष करन तुलसी माई हाथे आया। तो हेंग मिनख भेळा होयोड़ा देख्या न के कृष्ण भगवान गया गोडे। कृष्ण भगवान जान कहे के भाई थे हेंग के इण डोकरी हगी प्रीत के लियो बेटा के अजे कोई करो के थे। तो के बापजी के आ तो डोकरी के ऊंची को आवे न के म्हे तो के खप खपन हार गया के आ तो हली हली भारी हुवे के। तो जणा के थे हेंग आगे आवो के, आगे के ओ जणा हेंग कह्यो, गांव रा कह्यो भाई म्हे तो हेंग एड़ा एड़ा के हेटा हेटा के आदमी खपिया जको ऊंची आई कोनी। ओ हूकोड़ो के महाराज है जको हमार की ऊंची ले लेई के जान। तो भाई कृष्ण भगवान कहे तुलसी ने के भाई तुलसी, तू जान डोकरी रे कान में बात कह दे के भाई कृष्ण भगवान आय गया थने के भाई खान देवण ने के, जको के तू हड़की हो जा के। तो भाई तुलसी मेली, तुलसी जान कन बे अपनी डोकरी रे कान में बात कह दी, कह दी जण वा डोकरी तो पासी ही होती जीती हड़की होगी। हड़की हुई न वा कृष्ण भगवान जान दब देणी खावा दे परो डोकरी ने उठाई ली। उठाई न के गांव वाला के भाई आ कई बात हुई के भाई म्हे तो हेंग खपिया न के डोकरी ऊंची आई कोनी न थे के कीकर महाराज ऊंची करी के। तो के भाई यो है के भाई आ डोकरी है जको तुलसी री पूजा करती, काती रे महीने एकावनो करती, हाँ, तुलसी री पूजा करती, काती ने आवती तो दियो पहला तुलसी रो करती, जणो के तुलसी माँ तूठा के, तुलसी माँ तूठा के आ डोकरी के मांगती, मांगती भाई तुलसी माँ कनूं के भाई कृष्ण जी री खान, तो मैं कृष्ण जी हूँ के, कृष्ण भगवान मैं ही हूँ, जणे मैं के डोकरी री खान दीनी के। तो भाई हेंग संसार में ही भाई किणी मायत जावे तो भाई बेटा है जको भाई तो खावो देवे जको कृष्ण ही जे भाई, क्योंकि भाई कृष्ण भाई है कठे किने भाई भाग हुवे जको रे बेटे री खान हुवे भाई। तो भाई आ मारी तुलसी माँ री बात होती, अन डोकरी ने भाई तुलसी माँ तूठा, जद सकल ने तूठे, अन के रूठा है तो मत किने ही नी रूठे मत क्यों। तो सा तुलसी माँ री बात है, थाने केड़ी लागी, मने लाइक कर शेयर करजो, सब्सक्राइब आप जरूर करजो। कई है, एक लाइक करो तो ही मारो घणो मान है। राम राम।